एक गजल है, आसमान में को मतलब ना है, आसमान में को मतलब ना है, खुदा जो आहे सो खलक आहे। आसमान में को मतलब ना है, खुदा जो आहे सो खलक आहे। जंहिं करे दुनिया थी आराम करे, जंहिं करे दुनिया थी आराम करे, वो मजदूर जो थक आहे। जंहिं करे दुनिया थी आराम करे, वो मजदूर जो थक आहे। आसमां हदे नज़र जी आहे, आसमां हदे नज़र जी आहे, उनखां अॻिते ॿियो फलक आहे। हीअ दुनिया में कोई धोखो आहे, हीअ दुनिया में कोई धोखो आहे, हीअ दुनिया रुॻो झलक न आहे। इहा ॿी ॻाल्हि आहे त दुनिया में किथे आहे हक़, किथे नाहक आहे। आसमान में कोई मतलब न आहे, आसमान में कोई मतलब न है। एक नज़्म है, अला मुझे न समझो, अला मुझे न समझो तो तुझा वार ही का जिन्हें ते खार खाईंदा, अला मुझे न समझो तुझा वार ही कारा जिन्हें ते खार खाईंदा हुया, जिन्हें ते खार खाईंदा हुया। केड़ा ककर कारा, ककर भी जिन्हें खार खाईंदा असल कंदा, ये कितनी अच्छा थींदा। अला मुझे न समझो ये कितनी अच्छा थींदा, ये चंदन भरियल चोचूं थी चांदी जूं चगूं। अरे मु समझो पे यू साइण तुझे बाहन की गुर भूरी, मु साइण मु समझो पे ये साइण तो तुझे बाहन की गुर भूरी, सुनहरी ये सदा। मोहड़ जूं कचू मुकड़ियों, मोहड़ जूं कचू मुकड़ियों तुझे मोहते हुदियूं महकियल, मोहीड़ जूं कचू मुकड़ियों तुझे मोहते हुदियूं महकियल। उहे चुमी जिनखे चुमियो पे उहे चूड़ियूं हुदियूं चमकियल, चुमी जिनखे चुमियो पे मुंहुं उहे चूड़ियूं हूंदियूं चमकियल। मूं सम्झो पे त पंहिंजो प्यार जान कोन्हे जवां हूंदो, हथनि में हथ सोगा, हथनि में हथ हूंदा सोगा, हूंदासीं पाण बि पागल। मूं भायो वाच मुंहिंजी जा सदा कांटा हूंदा काबू, भायो वाच पंहिंजी जा सदा कांटा हूंदा काबू। मगर ही वक्त वेही, मगर ही वक्त वेरी हो, मगर ही वक्त वेरी हो, न जंहिंखे प्यार की परवाह तोते जी अखियूं फेरे उड़ानी ओचितो वेंदो। करे मूं कोन सम्झो हो सो तुंहिंजो हवा में वेंदो वाई कीअं विकिरी, करे मूं कोन ॼातो हो पुराणो प्यार ई पंहिंजो ख़ुदा में फना थींदो। जुदा थो करे वेंदो, जुदा थो करे वेंदो, करे मूं कोन सम्झो। लाड़े समंदर में आए, साकरे शहर में समुंड किनारे ते आए, बिल्कुल साकरो उन हवाले से आए। हिकिड़ी कहानी है समझो त हाण मूंखे वरी साकरो पियो सॾे, लाड़े जो सफ़ा मांझि जो आख़िरी सामूंडी शहर। हाण मूंखे वरी साकरो पियो सॾे, कांगड़ो पियो लॻे, साई हथ पई घुरे। हाण मूंखे वरी साकरो पियो सॾे, काश वांझर जो महकश मुहाणो हुजां, काश वांझर जो महकश मुहाणो हुजां। लाड़ दे मां हमेशा वञा छॾ लॻे, हाण मूंखे वरी साकरो पियो सॾे। यादगीरियुनि सां यारी किथे थी टुटे, यादगीरियुनि सां यारी किथे थी टुटे। अभागो जो वियो आहे हू मुहाणी, वो मुहाणी मच्छू जान बारे सड़ी सा असांखे कुर्ब जी कुंडी कहानी बिना दाग जे आहे। जंहिंजे टहकनि सां माण्हू मुहाणी जो मक़सदु उनखे कैरेक्टर आहे, जंहिंजे टहकनि सां टांगर जे तारियुनि जियां ॼाण सारी मुहाणी खे मटके पई।
जैसे गाड़ी के गुफ्तन में मोती बढ़िया जैसे गाड़ी के गुफ्तन में मोती बढ़िया जिसम जंहिंजो पिपड़ जे पलन जीन हो जरकणो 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 जाओ मान्य जो मुश्की बदन बेडको जाओ मान्य जो मुश्की बदन बेडको जीअ में जेका जल्दी हणी वई झपो मुदतन खां पोइ हुई मुदतन खां पोइ मिली ही मयाल रही धुक थई बेवफा मोह वे उजाड़ा मुखा बचे दुख थई गयो बा वो मुखा उजाड़ा को गई मचे सा उजड़ी प्यार लिखड़ी प्यार लफ्ज़ व्यास रुड़ी अखर उखड़ी व्या बाबरे कांडे चीने जिस चहकी पियो चित चहकी पियो मन महकी पियो समझ सहकी पियो फिर पूरी पसीने में गई उसी फिर पूरी पसीने में गई बसी रात खां भी रण रण जो उसी आखिरी 10 टुकड़न की धमकी देनी आस्ते आस्ते जिस्म थी प्या घरा आस्ते आस्ते जिस्म थी प्या घरा बात पई झरी वीर वापस वरी समझ जो सांड थी पई छोरी चले हां मुखे वरी साथो पुछले हां मुखे वरी साथो ख़्वाब ई त आहिनि जेके जेको जॾहिं मिलूं था त पंहिंजो खणंदा पासो ही ख़्वाब ई त आहिनि हर शून्य में सितारा ही ख़्वाब ई त आहिनि हर शून्य में सितारा जेके जॾहिं सां भटकूं पंहिंजा थियनि था चार ही ख़्वाब ई त आहिनि हर शून्य में सितारा जेको जॾहिं सां भटकूं पंहिंजा थियनि था चारा ही ख़्वाब ई त आहिनि पंहिंजी समूरी पूंजी ख़्वाब ई त आहिनि पंहिंजी समूरी पूंजी जंहिंजे करे लॻे थी ही काइनात हे ख़्वाब थो तव्हां वटि आकाश जी अमानत ही ख़्वाब थो तव्हां वटि आकाश जी अमानत ही ख़्वाब जे पूंजी उन ॾींहुं असां लाइ थींदी का आख़िरी क़यामत सो सूर सबको सहजो सो सूर सबको सहजो पर बेतपा थी रहजो ख़्वाबनि तां हथ न खणजो ख़्वाबनि तां हथ न खणजो ख़्वाबनि तां हथ काफी थियो काफी बड़ी मेहरबानी यार यारे छड़ी रियली तो बताया वडे अरसे खां पोइ मेहरबानी बहुत मुतास बनी अब तान सभी शुक्रगुजार आहियां भेनरुनि जो भाउरनि जो ॿारनि जो जिन ख़ामोशी सां ऐं को सुकून अंदाज़ सां हिन महफ़िल खे बचायो ऐं मूंखे इज़त ऐं सन्मान ॾिनो ये पूरो कदर याद थे जी विसारे कमाल भला कहाँ ॿुधायो जॾहिं कंहिं बि बादल हलारियूं असां पहिरीं तव्हां चयो ॻाईंदो आहियां सुर में कंहिं ज़माने में ॻाईंदो हुयुसि हाणे त हेॾो हेॾी भॻत कई आहे हुन खां पोइ हाणे सुर रहियो कोन्हे भला पाणी पीआरियो हेॾी साईदा कयूं कोन थी सघे थो क्वेश्चन शुरूआती हिन ख़्याल हिन शइ खे ठाहींदे मूंखे तक़रीबन 45 साल थिया आहिनि शुरूआती जेका ठाही जॾहिं कंहिं बादल वधारियो वसायो अलाए छो जूं अखियूं यादि जॾहिं कंहिं बादल वधारियो वसायो अलाए छो जूं अखियूं यादि जॾहिं चंड चोॾिस कयूं चिरवियायूं जॾहिं कंहिं कोयल असर लॻायो
तॾहिं बि लवे तर विछोड़ो जॾहिं कंहिं बि गोयल असर वे लॻायो तॾहिं बि लवे तर विछोड़ो वधायो जॾहिं मां कमुखड़ो भिरीअ जो भिजायो ओ जॾहिं मां मुखड़ियूं भिनीअ जो भिजायो हले छुआजूं अखियूं यादि जॾहिं तो सानेण जो नातो छिनो जॾहिं तो सानेण जो नातो छिनो तॾहिं नूर आकाश कहिड़ो जॾहिं तो सानेण जो नातो छिनो तॾहिं नूर आकाश कहिड़ो जॾहिं जी झोरण थी आयूं जुदायूं हले छुआयूं अखियूं यादि वाह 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 सबका जीता ही हाय आकाश ये कोई कलाम तो संगे यूनिवर्सिटी जा इश्क याद ॿुधायो भले भले